कृष्णकेशवः श्रीरामः सच्चिदानन्दो गोविन्द परमेश्वरः विष्णुर्जिष्णुर्महाविष्णु प्रविष्णुर्महेश्वरः लोककर्ता जगन्नाथो महिर्भर्ता महायशः महर्षि कपिलाचार्यो लोकाचारी सुरो हरिः तुलसी प्रीतिवर्धनः जगदीश श्रीनिवास श्रीपति श्रीगदाग्रजः सरस्वती मूलाधार शिवश्च श्रीदयानिधिः प्रजापतिर्भृगुपतिर्भार्गवो नीलसुन्दरः जोगमाया गुणारूपो जगज्योनीश्वरो हरिः आदित्यप्रलयोद्धारी आदौ संसारपालकः
धनी च धनदाता च धनगर्भो भो महेश्वरः पाशपाणी सर्वजीवः सर्वसंसाररक्षकः देवकर्ता ब्रह्मकर्ता वसिष्ठो ब्रह्मपालकः जगत्पतिशुराचार्यो जगद्व्यापी जितेन्द्रियः महामूर्तिर्विश्वमूर्तिर्महाबुद्धिपराक्रमः सर्वबीजार्थचारी च द्रष्टवेदपतिः सदा सर्वजीवस्य जीवश्च गोपतिर्मरुताङ्पतिः मनोबुद्धिरहङ्कार कामादिक्रोधनाशनः मत्स्यकूर्मो वराहश्च नरसिंहश्च वामनः परशुरामो महावीर्यो रामो दशरथात्मजः देवकीनन्दनश्रेष्ठो नृहरिर्नरपालकः वनमाली देहधारी पद्ममाली विभूषणः
कृष्णवर्णो वनप्रियः कल्पद्रुमपादपारी कल्पकारी स्वयं हरिः देवानां च गुरु सर्वदेवरूपो नमस्कृतः। श्रीधरो हरिः महाज्योतिर्महावीर्यो बलवांश्च बलोद्भवः भूतकृद्भवनो देवो ब्रह्मचारी सुराधिपः सरस्वती सुराचार्य सूरदेव सुरेश्वरः अष्टमूर्तिधरो रुद्र इच्छामूर्ति पराक्रमः महानागपतिश्चैव पुण्यकर्मा तपश्चरः दीनपो दीनपालश्च दिव्यसिंहो दिवाकरः अनभोक्ता सभोक्ता च हविर्भोक्ता परोपरः।
सर्वशास्त्रपरिग्रहः धर्मकृतिर्महाधर्मा धर्मात्मा धर्मबान्धवः मनःकर्ता महाबुद्धिर्महामहिमदायकः भूर्भुवस्व महामूर्तिर्भीमो भीमो पराक्रमः पथ्यभूतात्मको देव पथ्यमूर्तिपरात्परः विश्वकारो विश्वगर्भो सुरः च सुरेश्वरः भुवनेश सर्वव्यापी भवेशो भवपालकः दर्शनीयश्चतुर्वेद शुभङ्गो लोकदर्शनः चित्तहारी मनोज्ञश्चापराधिकः ब्राह्मणो ब्रह्मजातीनामिन्द्रियाणां गतिः प्रभुः त्रिपादादूर्ध्वसम्भूतो वीरजश्च सुरेश्वरः परपादपदमस्तकमलाशनः नानासन्देहविषयस्तत्त्वज्ञानाभिनिर्वृतः सर्वज्ञश्च जगद्बन्धुर्मनोजज्ञातकारकः
सर्वदा देहधारी च बटुको बटुगा सदाः सर्वकर्मविधाता च ज्ञानदः करुणात्मकः पुण्यसम्पत्तिदाता च कर्ता हर्ता तथैव च सदा नीलाद्रिनिवासी चुन्नतास्य पुरन्दरः नरो नारायणो देवो निर्मलो निरुपद्रवः ब्रह्मशम्भुसुरश्रेष्ठ कम्बुपाणिर्बलोऽर्जुनः जगद्धाता चिरायुश्च गोविन्दो गोपवल्लभः देवदेवो महाब्रह्मो महाराजो महागतिः। अनन्तो भूतनाथश्च अनन्तो भूतसम्भवः समुद्रपर्वतानां च गन्धर्वाणां तथाश्रयः श्रीकृष्णो देवकी पुत्रो मुरारिर्वेणुहस्तकः जगत्स्थायी जगद्व्यापी सर्वसंसारभूतिदः। रत्नगर्भो रत्नहस्तो रत्नाकरसुतापतिः कन्दर्परक्षकारी च कामदेवपितामहः कोटिभास्करसंज्योति कोटिचन्द्रसुशीतलः कोटिकन्दर्पलावण्य काममूर्तिबृहत्तपः। मथुरापुरवासी च द्वारिको द्वारिकापतिः वसन्तऋतुनाथश्च माधव प्रीतिदः सदा श्यामबन्धुर्घनश्यामो घनाघनश्यामद्युतिः अनन्तकल्पवासी च कल्पसाक्षी च कल्पकृत् सत्यनाथ सत्यचारी सत्यवादी सदा स्थितः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्युगपतिर्भवः रामकृष्णो जुगन्तश्च बलभद्रो बलो बली लक्ष्मीनारायणो देव सालग्रामशिलाप्रभुः। श्रीजगन्नाथसहस्रनाम माहात्म्यम् एवं नाम सहस्रेण स्तवयं पठ्यते यदि
प्रमुच्यते यत्पुण्यं सर्वतीर्थेषु देवेषु च विशेषतः तत्पुण्यं कोटिगुणितम् अचिराल्लभते नरः जगन्नाथस्य नामानि पुण्यानि सफलानि च विद्यार्थे लभते विद्यां योगार्थे योगमाप्नुयात् कन्यार्थे लभते कन्यां जयार्थे लभते जयम् कामार्थे लभते कामं पुत्रार्थे लभते सुतं क्षत्रियाणां प्रयोगेण सङ्ग्रामे जयदः सदा वैश्यानां सर्वधर्मस्यात् शूद्राणां सुखमेधते साधूनां पठतो नित्यं ज्ञानदफलदस्तथा नापवादं न दुःखं च कदाच लभते नरः सर्वसौख्यं फलं प्राप्य चिरञ्जीवी भवेन्नरः शृणु राजन् महाबाहो महिमानं जगत्पते यस्य स्मरणमात्रेण सर्वपापै प्रमुच्यते जगन्नाथं लोकनाथं पठते च सदा शुचिः कलिकालोद्भवं पापं तत्क्षणात् तस्य नश्यति इति श्रीजगन्नाथसहस्रनामस्तोत्रं समाप्तम्।
दूषितश्च प्रचण्डेन वायुना जगदामुना विह्वलोऽहं तथा स्त्राहि मां पुरुषोत्तम तापितश्च तथा दैत्यैः प्रलयावर्तकादिभिः न शान्तिमधिगच्छामि त्राहि मां पुरुषोत्तम जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन दूषितश्च क्षुधाविस्तु दुःखितश्च जगत्पते त्रातारं नात्र पश्यामि त्राहि मां पुरुषोत्तम अस्मिन् मे कार्णवे घोरे विनष्टे सचराचरे न चान्तमधिगच्छामि त्राहि मां पुरुषोत्तम जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन तवोदरे च देवेश महादृष्टं चराचरं विस्मितोऽहं विसर्णश्च त्राहि मां पुरुषोत्तम संसारेऽस्मिन् निरालम्बे प्रसीद पुरुषोत्तम प्रसीद विबुधश्रेष्ठ प्रसीद विबुधप्रियः जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन प्रसीद विबुधं नाथ प्रसीद विबुधालय प्रसीद सर्वलोकेश जगत्कारण कारण प्रसीद सर्वकृदेव प्रसीद मम भूधर प्रसीद सलीलावास प्रसीद मधुसूदन
श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शना जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शना
निशाचरा जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा
जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन
ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଶ୍ରୀ ବଳଭଦ୍ର ଜୟ ଶ୍ରୀ ସୁଭଦ୍ରା ମାତା ଜୟ ଶ୍ରୀ ସୁଦର୍ଶନ ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଶ୍ରୀ ବଳଭଦ୍ର ଜୟ ଶ୍ରୀ ସୁଭଦ୍ରା ମାତା ଜୟ ଶ୍ରୀ ସୁଦର୍ଶନ
ब्रह्माद्यास्तन्न जानन्ति कथमन्येऽल्पमेधसाः देवशुद्धा स्वभावोऽसि नित्यस्त्वं प्रकृतेः परः अव्यक्तः सा